अप्ठ्यारो भयो है। भाउजू। श्री चतुर्मान डंगोलयागु ताली खुलेके जुल, लापा थाना। दच्छि डंगोलजु, श्री चतुर्मान डंगोल स्मृति प्रतिष्ठानया नायः भाजुपाखें नं स्वांमाः क्वखाय्कादीत इनाप याना। हजुर, न्हुछिजुपाखें बिया धुंकाः समीरजु, संस्थाया सचिव भाजु समीरजु, स्वांमाः क्वखाय्का बियादीत इनाप याना। अथे हे ज्यापु संस्कृति विकास कोषया नायः भाजु, ज्यापु महागुथि नेपाः केन्द्रया नायः भाजु सत्यनारायण डंगोल, ज्यापु संस्कृति विकास कोषया नायः भाजु कृष्ण सिंह, ज्यापु महागुथि नेपाः महानगर कमिटीया नायः पञ्चनारायण महर्जनजु। स्वां गुच्छा छिकपिन्सं नं छायादीत इनाप याना। नापं ब्वति कयाच्वनादीपिं सहभागीपिंपाखें नं स्वां गुच्छा, स्वां छायादीत इनाप याना। समीर डंगोलजु चक्रमान डंगोलया सुपुत्र जुयादी, वय्कः संस्थाया सचिव नं जुयादी। मंगलकृष्ण सिंहजु ज्यापु संस्कृति विकास कोषया नायः। अथे ज्यापु महागुथि केन्द्रया नायः भाजु सत्यनारायण डंगोल। दक्व सहभागी जुयाच्वनादीपिं दक्वस्यां स्वां छप्वः छप्वः छायादीत इनाप याना। अथे पसली भैरव क्षेत्र विकास समितिया नायः भाजु जयराम मल्ल, मारान दरबार क्लबया नायः भाजु प्रशान्तमान बज्राचार्यजु। दक्व सहभागीपिन्सं स्वां छप्वः छप्वः छायादीत इनाप याना। थ्व धुंकाः झीगु औपचारिक ज्याझ्वः न्ह्याइ। अले थःथःगु थासय् परम्परागत त्वाःया नायःपिं नं स्वां छाया छायेत झायादीत इनाप याना सालिके। छायाबियादीसां ज्यू। थुके थ्व धुंकाः झीगु औपचारिक ज्याझ्वः न्ह्याइ, अले उखे थःथःगु थासय् आसन ग्रहण यानादीत इनाप याना। हानं छकः ज्वजलपा यासें काठमाडौं महानगरपालिका वार्ड नम्बर 12 यागु आर्थिक सहयोग व पाखें थ्व नवनिर्मित जुयाच्वंगु समाजसेवी सूर्य चक्रमान डंगोलयागु सालिक व चक्रमान डंगोल स्मृति पार्कयागु उद्घाटन धुंकाः झी औपचारिक ज्याझ्वः न्ह्याकेगु जुइ। उकिं थथे कथं अन माल्यार्पण अथवा स्वां देछायेगु ज्या नं जुयाच्वनी। अले थुके सिधःपिं चाहिँ थुके झायादीत नं इनाप याना। थुके आसन ग्रहणया लागि झायादीत इनाप याना। थौं नेपाल संवत् 1146 अनलापु 7, अथे हे 2083 जेठ 17 गते, अथे हे इस्वी संवत् 2026 मे 31 तारिखस थौं झी श्री चक्रमान डंगोल स्मृति प्रतिष्ठानयागु ग्वसालय् समाजसेवी सूर्य चक्रमान डंगोलयागु सालिक व चक्रमान डंगोल स्मृति पार्कयागु उद्घाटन ज्याझ्वःस झायादीपिं छिकपिं सकलसित लसकुस यासें न्हापालाक धाःसा श्री चक्रमान डंगोल स्मृति प्रतिष्ठानया नायः भाजु न्हुप्ति महर्जनजु, नायः भाजुयागु आसन ग्रहण यानादीत इनाप याना। न्हुप्ति महर्जनजु, लापा थानाः वय्कःयात लसकुस यानाबियादीत इनाप याना। अथे समितमान, अले अथे हे अतिथियागु आसन ग्रहण यानादीत इनाप याना। अथे महिला बौद्ध समूह श्रीविला सुवालजु, हुमत मिसा पुचः मचानानी महर्जनजु। अथे हुमत मिसा पुचः गंगा खड्गीजु, हुमत मिसा पुचः रचना शाहीजु। थःगु जीवनकालय् राजनीतिक, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, खेलकुद संसारय् मखुगु वासः याकूगु मदु। अले थ्व मदु धकाः झीसं श्री चक्रमान डंगोलजुयागु स्मृति प्रतिष्ठान स्थापना यायेगु ज्याझ्वः न्ह्यात। थ्व ज्याझ्वः 1146 न्ह्याःगु खः। संवत् 2073, इस्वी संवत् 2016। प्रतिष्ठान स्थापना यानाः प्रतिष्ठान चक्रमान डंगोलजुया कार्यवाहक प्रमुख श्री सुनिता डंगोलज्यू, विशिष्ट अतिथि काठमाडौँ महानगरपालिका वडा नम्बर 12 का वडा अध्यक्ष श्री बालकृष्ण महर्जनज्यू, 12 वडाका सदस्यहरू श्री पुष्परत्न प्रजापतिज्यू, श्री श्यामकृष्ण खड्गीज्यू, श्री नानीहेरा महर्जनज्यू, श्री मुना घतराजज्यू, नारायण परिवार क्लबका अध्यक्ष श्री प्रचण्डमान बज्राचार्यज्यू, ज्यापु महागुथि नेपाःका केन्द्रीय अध्यक्ष श्री सत्यनारायण डंगोलज्यू, ज्यापु संस्कृति विकास कोषका अध्यक्ष श्री मंगलकृष्ण सिंहज्यू, ज्यापु महागुथि नेपाःका काठमाडौँ महानगर समितिको अध्यक्ष श्री पञ्चनारायण महर्जनज्यू, परम्परागत विभिन्न त्वाः गुथिका नायःज्यूहरू, त्यस्तै विभिन्न सङ्घ संस्था तथा मिसा पुचःबाट पाल्नुभएका अध्यक्ष एवं प्रतिनिधिहरू, यस 12 वडाका निवर्तमान वडा अध्यक्ष श्री विकास डंगोलज्यू, विभिन्न मिडियाबाट पाल्नुभएका पत्रकार बन्धुहरू तथा सम्पूर्ण उपस्थित सज्जनवृन्दहरूमा आयोजक श्री चक्रमान डंगोल स्मृति प्रतिष्ठानको तर्फबाट हार्दिक न्यानो अभिवादन सहित स्वागत गर्न चाहन्छु। स्वर्गीय श्री चक्रमान डंगोलज्यू समाजसेवा, विकास र सामाजिक एकताका प्रतीक व्यक्तित्व हुनुहुन्थ्यो। उहाँको योगदानलाई चिरस्थायी बनाउने उद्देश्यले निर्माण गरिएको श्री चक्रमान डंगोलको शालिग तथा चक्रमान डंगोल स्मृति पार्क उद्घाटन कार्यक्रम आज हामी सबैका लागि ऐतिहासिक एवं भावनात्मक क्षण बनेको छ। यस महत्त्वपूर्ण कार्यमा आर्थिक तथा विभिन्न किसिमका सहयोग पुर्‍याउनुहुने काठमाडौँ महानगरपालिका वडा नम्बर 12 लगायत विभिन्न सङ्घ संस्था एवं महानुभावहरूप्रति म हार्दिक आभार व्यक्त गर्दछु। साथै कार्यक्रमलाई सफल बनाउन प्रत्यक्ष तथा अप्रत्यक्ष रूपमा सहयोग गर्नुहुने सम्पूर्ण महानुभावहरूलाई पनि विशेष धन्यवाद दिन चाहन्छु। यहाँहरूको उपस्थितिले यस कार्यक्रमको गरिमा अझ बढाएको छ। भविष्यमा पनि यस्तै साथ सहयोग र सद्भाव निरन्तर प्राप्त हुने विश्वास लिएको छु। अन्त्यमा कार्यक्रम सफलताको शुभकामना व्यक्त गर्दै यहाँहरू सबैलाई पुनः हार्दिक स्वागत तथा धन्यवाद व्यक्त गर्दछु। धन्यवाद। कलात्मक कृति प्रस्तुत गरी तपाईँले गर्नु यो सम्मानपत्र प्रदान गरिएको छ। श्री चक्रमान डंगोल स्मृति प्रतिष्ठानका अध्यक्ष भाजुलाई अनुरोध गर्दै, साँच्चै चक्रमान डंगोलज्यू जहिले पनि हँसिलो अनुहारको त्यस्तै देखिएको छ नि, होइन? राजु तुलाधरज्यू, वडा अध्यक्ष भाजु बालकृष्ण महर्जनज्यू भने फलफूल। झी चक्रमान दाइ, झी येँ देय्‌लय् एकदम लोकंह्वाःम्ह व्यक्ति खः। आः वय्‌कःयात म्हमसीपिं मनू सायद दइ मखु जुइ। आः थ्व 12 वडाया सन्दर्भय् धायेगु खःसा झीगु ह्युमत खोल्चापाखा न्हापा गय् अवस्थाय् दु, वय्‌कः 49 सालय् वडा अध्यक्ष निर्वाचित जुयाः वय्‌कःया कार्यकालय् चाहिँ छगू 12 वडाय् छगू चाहिँ ह्युमत खोल्चापाखाय् चाहिँ नमुनाया रूपं वय्‌कलं एकदमै छगू च्वसाय्‌बहःगु ज्या यानाः थ्व थाय्‌यात नमुनाया रूपं छगू बांलाकेगु ज्या वय्‌कलं यानादीगु खः। उकियात लिपा, वय्‌कः हुंकाः लिपा थःगु कार्यकालय् छुं यायेमाः धइगु भावना वइ लिपा चाहिँ थन पार्क दय्‌केगु पति थनयापिं स्थानीय झी हे थन दाजुकिजापिनिगु सरसल्लाह नापनाप सरसल्लाह यानाः आः 12 वडायात छु यायेबलय् धइगु सन्दर्भय् चाहिँ थ्व पार्क दय्‌केगु पति धइगु छगू सल्लाह जुयाः झीगु प्रदेशया बजेटं निकः यानाः 50-50 लाखया निकः यानाः झीसं थ्व पार्क दय्‌काः थ्व हे पार्कया दुने चाहिँ चक्रमान दाइया शालिक तयेगु धकाः सरस्वती निकेतन स्कुलया प्राङ्गणय् झीगु थ्व हे चक्रमान स्मृति प्रतिष्ठानया छगू कार्यक्रमय् जिं प्रचण्ड दाइनाप सल्लाह यानाः जिं सार्वजनिक रूपं जिं अन छगू नवानागु खः। तर थौं न्ह्याबलें याःसां थःगु कार्यकालय् याये मफुत। व कारण नं छाय् धाःसा पार्क दय्‌काबलय् विभिन्न विकास विरोधी तत्त्वतय्‌सं थ्व पार्कय् चाहिँ यक्व अनियमित जुल, भ्रष्टाचार जुल धकाः चाहिँ अख्तियारय् चाहिँ मतलब मुद्दा तयाः ज्या याकेगु वातावरण मदय्‌केगु यानाः थ्व ज्या याये मफुगु खः। धिबा लिबासां तबि नं आः थौं जुन शालिक अनावरण जुल, एकदम लय्‌ताः। थःगु कार्यकालय् याये मफुसां नं आः बालुदाइगु कार्यकालय् जूगु दु। व झी दक्वसिगु हे पहलं जूगु धइगु ताय्‌केमाः। अय्‌जूगुलिं वडा अध्यक्ष बालुदाइत नं यक्व यक्व सुभाय् बीथें। ताहाकः थौंकन्हय् भाषण यायेगु पति नवायेगु चलन मदये धुंकल, बालय् नं याना। भाषण होइन, कामले गर्नुपर्छ धाःथें आः ज्या याना क्यनेगु खः, नवानाः छुं नं ज्या जुइ मखु धइगु चिकिचाधंगु मन्तव्य चाहिँ, थ्व मन्तव्य चाहिँ थन हे क्वचाय्‌के। हस्, नमस्ते। चक्रमान डंगोल धइम्ह छम्ह थज्याःम्ह व्यक्तित्व खः कि व चाहिँ एकदम आदर्श, अद्वितीय र भिजन दुम्ह खः। वय्‌कः नाप 40 वर्षया निरन्तर जिपिं नारायण प्रवरया परिवार क्लबया मार्फत वय्‌कः नाप 40 वर्ष नाप नापं सहकार्य, वय्‌कः थज्याःम्ह धइगु मनू धइगु जिमिसं सीका। वय्‌कः छम्ह निस्वार्थम्ह, क्लेश मरुम्ह व्यक्तित्व खः। नापं वय्‌कःयाथाय् सुं नं मनू, सुं नं थनयापिं जनतात अथवा मेथाय्‌पिं वःसां छुं समस्याया लागि वल धाःसा वय्‌कलं चाहिँ नि थःम्हं फुगु चाःगु फुगु यायेगु, थःम्हं मफुगु गन धायेमाःगु, गन वनेमाःगु, अज्याःगु लागि न्ह्याबलें तत्पर। नापं वय्‌कः न्ह्याबलें सकारात्मक, न्ह्यागुं बने जुइमाः, झीगु संस्कृति सम्पदा संरक्षण जुइमाः, झीगु भाषा संरक्षण जुइमाः धकाः फुल टाइम एकदम तल्लीन जुयादीम्ह खः। अले व हे सिलसिलाय् वय्‌कःयाथाय् सुं छेँय् वःसा अथवा क्लबय् नापलाः वःसा गुगु खः गुगु मनूत गुगु समस्या लानाः चाहिँ नि वइ, थःगु चाहिँ नि समस्या समाधानया लागि ग्वाहालि फ्वं वइ। उ टाइमय् वय्‌कलं थःम्हं फु थःम्हं याःगु, मफु चाहिँ नि मेमेपिन्थाय् गन गन धायेमाःगु खः, यायेमाःगु खः यानाबी। अय्‌जूगुलिं वय्‌कःयाथाय् वइपिं मनूत गुगु खः निराश जुयाः वइ। अले वनीबलय् एकदम हौसला उत्साहपूर्वक चाहिँ ल्याहां वनी। झीगु चाहिँ नि हिन्दी म्ये छगू दु, गुखे तेरे दरबार में जो भी परेशान होके आए, दुआएं लेके जाए और दुआएं देके जाए। धइगु मतलब वय्‌कःयाथाय् निराश जुयाः वःपिन्त वय्‌कलं व सम्झय् यानाः, बुझय् यानाः, आश्वासन बियाः थ्यंगु कि मनूतय्‌त निराश जूपिन्त एकदम आश्वस्त यानाः छगू आशावादी क्यनी। अले वय्‌कलं वःपिं मनूतय्‌सं छिगु जय जुइमा धकाः धाइ। अथे धाःथें वय्‌कःयाथाय् वःपिं मनूत गुगु खः यायेमाःगु ज्या वय्‌कलं यानाबी धकाः व आश्वासन बियावनी, एकदम उत्साहपूर्वक जुइ। धइगु मतलब झीगु जिन्दगी धइगु चाहिँ झी थौं आः थथे हालाच्वनागु दु, कन्हय् सुथय् सुनां धाये फु मखु। मानव जीवन धइगु एकदम उन्नत स्तरीय जीवन खः। अय्‌जूगुलिं थः नये, थः त्वने, थः जक परिवार जक याये धइगु ला उके छुं हे अर्थ हे मरु। झी व अय् नये त्वने धइगु ला पशुतय्‌सं नं यानाच्वंगु दु। झी धाःसा भगवानं झीत उन्नत मस्तिष्क बियातःगु दु। अले सुयातं छुं घाः जुल ला स्याः धइगु झीसं फिलिङ याये फु। अय्‌जूगुलिं झीसं थ्व समाजय्, थ्व राष्ट्रय् च्वनाः थःगु चाहिँ नि समाजया लागि उत्थानया लागि ग्वाहालि, पीडित जूपिं मनूतय्‌त ग्वाहालि यायेगु न्ह्याबलें तत्पर जुइमाः। थुलि धासें थ्व चाहिँ नि वय्‌कःयागु थ्व गुगु खः स्मरणया लागि थ्व चाहिँ नि पार्क बने जुल, थ्व चाहिँ नि सालिक बने जुल। थुकियागु श्रेय झी वय्‌कःया शुभेच्छुक दक्वसित नाप नापं विशेष यानाः 12 वडाया वडा अध्यक्ष नाप टिमयात वनी। थज्याःगु ज्या न्ह्याबलें न्ह्याबलें मन क्वसायेमाः धइगु मनंतुसे सामाजिक ज्या, झीगु समाजया उत्थानया लागि, बांलाकेगु लागि न्ह्याबलें झी दक्वं लगे जुइ फयेमा धइगु कामना यासें जिगु थ्व चिचाहाकःगु मन्तव्य थन हे क्वचाय्‌का। धन्यवाद। चक्रपाणि दाइयात जिं निगू चाहिँ खँय् चाहिँ जिं तसकं लुमंका न्ह्याबलें नं। छगू चाहिँ गय् धकाः धाःसा काठमाडौं महानगरपालिकाय् झी सामाजिक संस्थाया लिसें अनेक खलः पुचःपाखें वनेबलय् नं छगू चाहिँ वय्‌कः न्ह्याबलें काठमाडौं महानगरपालिकाय् वय्‌कः नापलाइबलय् वय्‌कः तसकं लय्‌तानादी। छाय् धकाः धाःसा कानी किजापिं, छिकपिं चाहिँ महानगरपालिका वइबलय् जितः तसकं लय्‌ताः। छाय् धकाः धाःसा झीगु स्थानीय सरकार झीत सामाजिक संस्थांनिसें गाय् दक्वसित सहयोग याइम्ह थ्व झीगु काठमाडौं महानगरपालिका खः धकाः वय्‌कलं बांलाक सम्झय् यानादी दु नि। व जूगु कारणं यानाः नं चक्रपाणि दाइ जितः लुमं न्ह्याबलें लय्‌तानादी। आः थौं वयाः झीसं महानगरपालिका केन्द्र तक नं धाये जुइ माःगु अवस्था मदये धुंकल। आः 12 वडां हे थ्व सहयोगं थ्व बांलाक चाहिँ झीगु थ्व स्मृति पार्क दय्‌केत नं ताःलानादीगु दु। व जूगु कारणं यानाः नं चक्रमान दाइ झीसं लुमंकेमाः। अले मेता खँ छु धकाः धायेबलय् चक्रमान दाइ 72 सालय् तःभुखाय् ब्वये धुंकाः वय्कः बिरामी जुयादिल। अले बिरामी जुइ धुंकाः नं छकः जि वय्कःया छेँय् वनाबलय् वय्कः चाहिँ एकदमै भतिचा तसकं बिरामी जुयादिल। अले वनाबलय् चाहिँ वय्कलं अझ नं झीत चाहिँ सल्लाह सुझाव, ऊर्जा बीगु अझ नं वय्कलं त्वःतामदी। अन्तिम अवस्था तक नं ऊर्जा बीगु त्वःतामदी। छाय् धकाः धाःसा जिं व बिरामी इलय् नापलानाबलय् नं दाइ, जितः चाहिँ थ्व पचली भैरव जात्रा व्यवस्थापन छगू यायेगु चाहिँ तसकं इच्छा धकाः ज्या धाइबलय् किजा, आः जिमिसं ला मफये धुंकल। न्हापा न्हापा जिमिसं तःधंगु प्रयास यानागु खः। अय्नं चाहिँ ताःमलाःनि, आः किजापिनिगु पाः नि, जिपिं मफुत धकाः ज्या धयादीबलय् वय्कःया उजं कथं हे जिं बाल दाइ नाप तसकं याकनं सलफल याना। तःजिक छिकपिनि नाप नं सलफल मयानागु मखु। अले व हे छलफल कथं थौंया चाहिँ झी पचली भैरव जात्रा व्यवस्थापन याये ताःलाःगु नं वय्कःया देन खः। वय्कः छगू जक क्षेत्रय् मखु। थ्व ज्यापु संस्कृति विकास कोष स्थापना यायेगुलिं नं स्थापना कालंनिसें हे वय्कः चाहिँ सक्रिय जुयादी। हानं वय्कः जक मखु, झीसं तीर्थराम दाइ नं लुमंकेमाः। तीर्थराम दाइया नं एकदम योगदान दु झी ज्यापु संस्कृति विकास कोष स्थापना यायेगु लागि। लिसें न्हापा ला ज्यापु महागुथि निगू टुक्रा जुयाच्वं, श्री ज्यापु महागुथि व ज्यापु महागुथि। अले निगुलिं ज्यापु महागुथि छथाय् तयेगु लागि नं वय्कलं तःधंगु प्रयास यानादीगु खः। आः वयाः बांलाःपट्टि प्रयास यात धायेगु चाहिँ सफल जुइ धकाः धयागु चाहिँ झीसं मनं नं ताय्का। आः निगुलिं ज्यापु महागुथि छगू नं जुइ धुंकल। अले मेता खँ न्हाचः झी निवर्तमान वडा अध्यक्ष विकासजीं धयादीगु थें हे खः। थ्व जुन ख्वल्चा पाखा पार्क नं वय्कःया छगू म्हगस नं खः। सुरुवात यानादिल, तर बांलाःगु ज्या यात धकाः धाःसा न्ह्यागु पार्टीं नेतृत्व याःसां व पूवनी धयागु दसु नं थौं झीसं थन खनाच्वनागु दु। वय्कःया भौतिक शरीर झीथाय् न्ह्यःने मरुसां नं थन थ्यन धकाः धाःसा झी चक्रमान दाइयागु झ्वाता खनसाथके वय्कलं यानादीगु योगदान, वय्कलं यानादीगु देन, अले झीत न्ह्याबलें लुमनाच्वनी। उकिं थ्व वय्कःया देनत लुमंकेत झीत चाहिँ सहयोग यानादीनि काठमाडौं महानगरपालिका 12 वडा लिसें चक्रमान डंगोल प्रतिष्ठानयात आपालं आपाः भिन्तुना देछासें जिगु बचाहाकःगु नुगः खँ थन हे क्वताय्काच्वना। सुभाय्। झी मरुम्ह स्वर्गीय चक्रमान डंगोलजुया बारे वय्कलं सामाजिक क्षेत्रय् यानावयाच्वंगु योगदानया झीसं जने थन उलाय् च्वने म्वाः थें च्वं, छाय् धकाः धाःसा वय्कःया सक्रिय योगदानयात कदर यानाः थौं वय्कःया नामय् झ्वाता तयाः थौंगु पार्क दय्कल। थ्व अति च्वछाये बहःजू। थ्व गुकी थ्व झ्वाता तयेगु पार्क दय्केगु ज्याय् मुक्कं 12 वडाया चाहिँ आर्थिक सहयोगय् निर्माण जू। थ्व अति हे च्वछाये बहःगु ज्या जू। नापं थ्व नगरपालिकाया सकल वडा कार्यालय सदस्य पासापिन्त व थ्व प्रतिष्ठानया सकल पासापिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना विकास कोषपाखें। अथे हे गु थ्व झीसं लुमंसे मगाःगुपति थन नकतिनि थन ज्याझ्वः न्ह्याकामि मय्जुं नं धयादिल। झी थ्व ज्यापु संस्कृति विकास कोष प्रतिष्ठा जुइ न्ह्यः ताकि जिपिं चाहिँ 2050 सालंनिसें झी मरुम्ह स्वर्गीय पूर्व मन्त्री तीर्थराम डंगोल, झी थ्व पासा चक्रमान डंगोल, जिपिं 2050 सालंनिसें ज्यापु महागुथि नापं च्वनाः न्ह्याः वयाच्वंगु छगू थ्व संस्कृति नेपाल सरकारया आर्थिक ग्वाहालिं चाहिँ ज्यापु संस्कृति न्ह्याकेमाल धयागु जिमि विशेष सहलह जूगु कथं झी मरुम्ह तीर्थराम डंगोलजुया सक्रियताय् विशेष पहलय् चाहिँ 2057 सालय् नेपाल सरकारपाखें झीगु थन परम्परागत 63 त्वाःया संस्कृतियात संरक्षण यायेगु यानाः छुं आर्थिक सहयोग चाहिँ वय्कःया सक्रियताय् वःगु जुल झीत। व हे वःगु ध्यबायात झीसं चाहिँ गु किसिमं न्ह्याः वने धइगु सोच तयाः 58 सालय् चाहिँ तत्कालीन श्री ज्यापु महागुथि व नारायण परिवार क्लबया सक्रियताय् झी चक्रमान डंगोलजुया चाहिँ अध्यक्षताय् संस्थापक अध्यक्ष यानाः झी मरुम्ह तीर्थराम डंगोलयात संरक्षकय् तयाः चाहिँ झीसं ज्यापु संस्कृति विकास कोष स्थापना याना वयागु जुल। व हे सुरुइ 58 न्ह्याक्व धुंकाः झीसं निरस्वर न्ह्याकाः 61 सालय् वयाः चक्रमान दाइ व थ्व झी तीर्थराम डंगोल नाप विशेष सहलह जूगु कथं छगू झीत चाहिँ गु थ्व येँ यल ख्वपं झीसं ज्यापु न्ह्याका वयाच्वनागु ज्यापु संस्कृतित झीसं चाहिँ थुकित चाहिँ राष्ट्रिय स्तरं थुइत चाहिँ सरकारी मान्यता कयाः थुइत छगू चाहिँ राष्ट्रिय संस्कृति अभियान कथं झीपिं न्ह्याःगुलिं न्ह्यज्याः वनेमाल। धयागु थुइत गय् यानाः न्ह्यज्यां ले थुइत चाहिँ नि छगू ज्यापु दिवसया स्वरूपय् झीपिं चाहिँ नि स्थापना यानाः न्ह्याःवंसा चाहिँ थुइत चाहिँ सरकारी मान्यता काये फइ धयागु सल्लाह जूकथं चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि 2061 सालंनिसें चक्रमान डंगोलजुया संयोजकत्वय् जिमिसं चाहिँ नि विभिन्न चाहिँ नि स्वनाः चाहिँ नि ज्यापु दिवस चाहिँ नि निरन्तर न्ह्याका वयाच्वना। थौं वयाः चाहिँ झीसं चाहिँ नि 23औं ज्यापु दिवस चाहिँ नि झीसं हने क्वचाये धुंकल। गु थुकित चाहिँ झीसं चाहिँ राष्ट्रिय मान्यता काये धकाः न्ह्याः वयाच्वनागु कथं चाहिँ झीसं चाहिँ नि 2065 सालय् नेपाल सरकारपाखें चाहिँ झीसं चाहिँ थ्व ज्यापु दिवसत सरकारी मान्यता चाहिँ कयाः चाहिँ राष्ट्रव्यापी झीसं सार्वजनिक बिदा घोषणा याका वया थौं तक नं झीसं चाहिँ राष्ट्रिय रूपय् थुइत सार्वजनिक बिदा घोषणा याका वयाच्वनागु दु। थ्व हे सिलसिलाय् झीसं चाहिँ नि गु दिवसत निरन्तरता बियाः न्ह्याका वनाच्वनागु झ्वलय् वय्कःया निर्देशनय् वनाच्वनागु झ्वलय् गाः मगाःगु चाहिँ नि फु वंकेगु लागि चाहिँ नि जिमिसं फुताःगु सकल विकास कोषय् पासापिं मिले जुयाः थुइत निरन्तर बियाः न्ह्याका वनागु चाय् मालीबलय् छिकपिनिपाखें नं सदां सदां जिमित चाहिँ थुकी चाहिँ हानं क्वातुक ग्वाहालि दइ धइगु हे भरोसा कयाः छिकपिनि ग्वाहालि थ्व ज्यापु दिवसत झीसं राष्ट्रिय स्तरय् थुइत राष्ट्रिय सांस्कृतिक अभियान कथं हे न्ह्याःवनेगु धकाः झीसं मान्यता कयाः न्ह्याकाच्वनागु जुल। नापं थ्व हे संस्कृतित झीसं चाहिँ नि राष्ट्रिय मान्यतां चाहिँ थ्व हे संस्कृतित आर्थिक सहयोग याकेगु धकाः झीसं तयागुलिं थ्व वंगु 2 वर्ष न्ह्यः झीसं ज्यापु दिवसया कार्यक्रमय् प्रधानमन्त्रीं नवाकाः झीसं बसन्तपुरय् ताःकि चाहिँ झीगु थ्व ज्यापु दिवसत नेपाल सरकारपाखें 10 करोडया अक्षय कोष स्थापना याकाः चाहिँ थुकी चाहिँ झीसं वःगु ब्याजं झीसं संस्कृति संरक्षण यायेगु धकाः ताःतयाः वनाच्वनागु ज्याय् चाहिँ नि विभिन्न कारणं विभिन्न राजनीतिक पंगः जुयाः चाहिँ नि संस्कृति मन्त्रालयं स्वीकृति जुयाः अर्थ मन्त्रालयय् थ्व निकासया लागि वनाच्वना नं थौं तक चाहिँ थ्व झीसं चाहिँ झीसं निकास याये फुगु मखुनि। ताःकि थुकी भतिचा राजनीतिक पंगः जुयाः ल्यंच्वंगु नि। ताःकि तर झीगु मजुल धकाः झीपिं थुकी लिचिलिपति मखु। गबलय् तक थ्व झीगु 10 करोडया अक्षय कोषया निकास जुइ मखु, स्वीकृति जुइ धुंकल। थुकी झीसं चाहिँ विकास कोषपाखें थुइत माःथाय् माःगु कथं पलाः छिनाः न्ह्याका तुं च्वने। थुकी मालीबलय् छिकपिनि सकसिगुं ग्वाहालि कयाः थ्व आन्दोलन यायेमाःसां झीसं थ्व निकासया लागि न्ह्याकेगु, ताकि गु विकास कोषं न्ह्याकाच्वनागु थ्व संस्कृतित निरन्तर चाहिँ न्ह्याका वनाः चाहिँ वनीबलय् वनाच्वनी कथं चाहिँ यानाः झीपिं न्ह्याये धइगु ताः तयाः थौं बःचाधंगु नुगः खँ चाहिँ थन हे क्वचाय्काः छिगु नाप बाय्, ज्वजलपा। खय्त ला थ्व थन थौं तक थ्व दिनय् झीसं चक्रमान दाइपति झ्वातां जुन उलेज्या याये दत, व झीगुपति एकदमै बांलाःगुपति व न्ह्यइपुगुपति ज्या जुल। व उकियापति जुन झ्वातां तये धकाः जुन परिकल्पना यानादीगुपति झी निवर्तमान झी वडा नायः विकास डंगोलज्यू नं यानादीगु खःसा थ्वइत पूर्ण रूपं चाहिँ नि, थ्वइत चाहिँ नि बांलाक मतलब थ्व उले थ्व झ्वातां तयेत पहल याःम्हपति झी बाल दाइ लगायत झी वडाया सदस्यपिं नं खः। अथे धात्थें थन ख्वल्चापाखे गुलि नं झी संस्था दु, दाजुकिजापिं दु, सकसियां नं थ्व पार्कयापति, थ्व पार्कयात चाहिँ नि थ्व झीसं मतलब जुन झ्वातां तयेत ताःलाःगु, पहिला झीसं विकासया पालय् च्वय् जुन व थ्व झ्वातां तये धकाः जुन झीसं दय्कूगु खः, तर व थासय् तयेबलय् चाहिँ नि व थाय्‌लय् चाहिँ नि सीमित जुइगु कारणं यानाः व थासय् व हे पार्कय् जक दुहां वने मालीगु जुयाः थ्व जुन लँयापति निर्माण झी हेरलाल काका, अले झी चक्रमान दाइपिन्सं फोहोर चाहिँ नि जुन थुपाय् यानाः थ्व लँ निर्माण याःगु कारणं यानाः पासापिं दक्व झी थ्व ख्वल्चापाखे नं संघ संस्थां नं सल्लाह यानागु टाइमय् चाहिँ नि मखु, थ्व पार्कयात चाहिँ थ्व झ्वातांयात झीसं थ्व हे लँया न्ह्यःने सकलं जुइगु थाय् चाहिँ झीसं तये दःसा अझ च्वय्‌स्यां नं थन चाहिँ उपयुक्त जुइ धाःगु कारणं यानाः पासापिनिगु लिसे दक्व सरसल्लाह यानागु टाइमय् थन हे एकदमै थ्व थाय् चाहिँ नि झीत चाहिँ नि बांलाःगु थाय् जूगु कारणं यानाः झीसं थन तया। थ्व झ्वातां झीसं थन तयेसातं कम से कम झीगु थ्व पार्क छगू ला निर्माण बांलाक जुल। थ्व पार्क निर्माण यायेत नं तसकं हे झीसं न्ह्यइपुक न्हिं न्हिं झी समय बियादीपिं झी थन व थ्व ख्वल्चापाखाया पासापिं, संघ संस्थापिं, जस्तो कि रुद्र विनायक मूल कमिटीपिं नं खःसा, अले रुद्र विनायक संरक्षण तथा क्षेत्र विकास समितिपिं जुल, ख्वल्चापाखा स्पोर्ट्स क्लबपिं, अले लगायत झी थन ख्वल्चापाखा च्वंपिं दक्व दाजुकिजापिनिगुपति न्हिं न्हिंसेंयापति पहलं थ्व झीसं पार्क निर्माण यानागु जुल। अथे धात्थें झीगु 12 वडा छगू बाल दाइयापति परिकल्पना छु धकाः धाःसा थ्व 12 वडायापति चाहिँ नि छगूपति झी चुक ननी ला पहिलांनिसें झीगुपति व्यवस्थित जुया वइच्वंगु थासय् आः झीसं थ्व ख्वल्चापाखा दक्वसियां नं छिछि व थुथु याइगु थासय् थुइत यदि झीसं नमुना रूपं यंके फत धकाः धाःसा झीगुपति कार्यकाल नं चाहिँ नि सुथां लाइ धइगु किसिमं बाल दाइ नं पचल भैरव एरिया, जुन खोल्चापाखे एरिया, धायेतुं मेथाय् मखु, सम्पूर्ण थासय् याना वःगु झ्वलय् थ्व खोल्चापाखे नं नमुनाया रूपं यंकेमाः धकाः जुन बाल दाइनं थ्व परिकल्पना याःगु खः। अथे धात्थें थौं थ्व झीगु ध्वाथां उलेज्या थौं ताःहाकः नमवासें सकलं झी स्वर्गीय चक्रमान दाइयापट्टि पासापिं दक्वं नं थौं वयाब्यूगु कारणं यानाः वय्कः सकसित सुभाय् देछासें जिगु बचा हाकःगु न्वचु थन हे क्वचाय्के। ज्वजलपा, नमस्कार। आः थ्व चक्रमान दाइ खँ ल्हाःबलय् भतिचा जितः मनय् मखु जुइ। यक्व दु। 36 सालंनिसें आन्दोलन नापंनिसें जुयाच्वनाम्ह मनू जि। आः लिपा चुनाव जूबलय् नं जिपिं जिम्मे त्यानाः थन वल। व त्याना वःबलय् काठमाडौं फोहोर मैला चाहिँ अस्तव्यस्त याका। थासय् थासय् व अथे तइ तइ फोहोर तइ तःगुलिं जिमि वडा अध्यक्ष जुइ धुंकाः चक्रमान दाइनं थ्व नसां कल्पना यात कि फोहोर मैला व्यवस्था गय् यानाः याये ज्यू। अबलय् ला हानं राजनीति नं जुल का। फोहोर मैला यायेबलय् पीएल सिंहत गय् यानाः असफल याये ज्यू नं जुल का अबलय्। अबलय् जूबलय् चक्रमान दाइनं छु धाल धाःसा, जि सिकं व क्वं खः, तर जिं वनइत चाहिँ चक्रमान दाइ धाये का। वं चाहिँ नि जितः हिरा सर धाइ का। अय्‌जूगुलिं अब यो खँ ला यक्व दु धया। धाःथाय् गुलि दु खः, गुलि मरु खः, धाःथाय् मरु। तर आः धाःसा झी पासां लुमंकल। फोहोर मैला यायेबलय् फोहोर मैला गनं नं तयेथाय् मरुबलय्, फोहोर मैला राजनीति जुयाच्वंबलय् चक्रमान दाइनं छु याना धाल धाःसा जितः छन्हु स्वतः हेरा, त झीसं फोहोर मैला व्यवस्था यायेमाल धुन हे धाःसा, छु याःसा ज्यू धाइबलय् अन छु यात धाःसा, झी सभापति उखे च्वंपिं मनू पासापिं नाप खँ ल्हानाः फोहोर मैला जग्गा तये, खुसि तये मखु। खुसि पःखाः दय्केगु, खुसि किनारे अन फोहोर तयेत लँ दय्केगु। र झी फोहोर मैला नं व्यवस्था जुइ धाःगुलिं अनंनिसें जिमिसं चाहिँ थ्व फोहोर मैला व्यवस्था यानाच्वनागु खः। फोहोर मैला व्यवस्था यायेबलय् जिमिसं गन तक यानाच्वना धाःसा तिनि, थ्व फोहोर मैला चक्रमान दाइनं गन तक यात धाःसा तिनि, थन म्ये हइगु का। म्ये हइबलय् म्येयाके ट्रकय् तया हइगु का। अले व ट्रकय् तयाः जिमिसं फोहोर मैला चितवनय् यंकेगु का। चितवनय् क्वथाय् यंकेगु का। व जुजुं आः अनया कल्पना, आः अन झी दहिंकाली नं अन हे स्वयाः थ्व फोहोर मैला थन तःसा ज्यू, थ्व फोहोर मैला तये धुंकाः खेलकुद, फुटबल खेल ग्राउन्ड दय्के ज्यू, क्रिकेट ग्राउन्ड दय्के ज्यू धकाः आः अनया कल्पना आः तक जुयाच्वंगु दु का। आः जति नं गुलि नं फुक्क मनू दु नि, थ्व कोरिडोर नं धाइ नि, बागमती कोरिडोर, ध्वाइखोला कोरिडोर, विष्णुमती कोरिडोर, फुक्कं चक्रमान दाइया का। व चक्रमान दाइ व जिमिसं थन फोहोर मैला याइबलय् जिमित छन्हु कुननय् यंकूगु दु। व्यापारं स्यंकल, छिपिं मजू जुयाः जिमित छन्हु व चौकी कुननय् यंकूगु। अय्‌जूगुलिं चक्रमान दाइपाखें जिं यक्व ज्या स्यनागु दु। आः थौं चक्रमान दाइ मन्त, अन यात श्रद्धाञ्जली अर्पण यासें चक्रमान दाइपाखें धायेमाल धाःसा जितः धाःथाय् मरु थ्व। यक्व जिपिं नाप छगू, अले छगू चाहिँ धाःथाय् मरु, छगू जितः करोडपति याःम्ह पति चक्रमान दाइ का। गय् यानाः चक्रमान दाइ दु। अबलय् जिगु छेँ पुलांगु छेँ स्यनाच्वं, छु याये छु याये जुल, मि धाल, मनू मिलाबिल, अबलय् जिं 50 लाख रुपियाँ व जग्गा मियो। व मीबलय् अले व किसान छु धाः? जय किसान। किसान सहकारी धयागु छगू दु का। अले वं जितः छु धाःसा, ए, छं धिबा छु याये थ्व धाल का, छु याःसा ज्यू धाल। अले अन जितः छु ज्ञान बिल धाःसा नि, थ्व धिबा, छं थ्व जिगु संस्थाय् थन तल धाःसा, 5000 तल धाःसा छन्त डबल बियु, तर लिकाये मरु धयाः अनं जितः 50 लाख रुपियाँ जिं छुं हे मस्यंकुसे अले त जिम्मा बियाः जि तइबलय् लिपा वं चाहिँ 5 वर्ष दय्काः, 6 वर्ष लिपा जुल, 1 करोड दय्काः जुल। अनिम्ह मनूत जिं गय् यानाः लुमंकी। अले वं ज्या यक्व स्यंगु दु, समाजसेवा गय् यानाः याये ज्यू, समाजसेवा याये ज्यू। थ्व नारायण क्लब दय्काच्वंबलय् झीथाय् क्लब मरु का। छाय्धाःसा नि जिमित न्हापा अराष्ट्रिय तत्व धाइगु का। छुं ज्या यात कि, समाजसेवा यात कि, क्लब तये धाल कि, अराष्ट्रिय तत्व धाइ। जितः ला कुं मरु, चक्रमान दाइत ला कुने यंकूगु दु, अराष्ट्रिय तत्व का पञ्चायत पालय्। अय्‌जूगुलिं वं अनं झन व थ्व नारायण क्लब दय्के धुंकाः जिमिसं आन्दोलन याये, 36 सालय् आन्दोलन याना, 45 सालय्, 46 सालय् आन्दोलन याये धुंकाः अले वं अनं तुं स्यनाः थौं नं जिं छगू चाहिँ थापाथली जनकल्याण परिवार धकाः क्लब दय्कातयागु दु का। 37 वर्ष दत का अध्यक्ष जुयाच्वनागु। आः अन आइस्ता वःगु छेँ दय्कातयागु दु, भाडा वःगु जुल। अय्‌जूगुलिं थ्व चक्रमान दाइया खँपाखें धायेगु धाःसा यक्व दु। तर थ्व मनूत दक्वं चाहिँ नि चक्रमान दाइत लुमंकुसें जितः नं थौं बालकृष्ण दाइनं थौं सःतादिल। उकिया लागि सुभाय् बिसें थन गुलि नं झी 11 वडा बासीपिन्त धन्यवाद बिसें चक्रमान दाइत गय् यानाः सम्झे जुल। अन नि कन्हय् तर चक्रमान दाइ नामय् न्ह्याबलें झीसं ज्या यानाच्वने। चक्रमान दाइनं गुगु ज्ञान बियातःगु दु, व ज्ञान झीके तयाच्वनेमाः धइगु न्हूसः थें चाहिँ बिदा जुइ। धन्यवाद। जय नेपाल। सालिक झीसं चाहिँ थौं उद्घाटन याये कार्यक्रमय् झीत चाहिँ नि थ्व पार्क दय्‌कबलय् चाहिँ नि थन आः झीसं पार्क दय्‌काः जक मजिल। वय्‌कः चक्रमान दाइनं ला न्हापांनिसें जिमित नं, झी खड्गी परिवारयात नं न्हापा जिमि ल्याय्म्ह ग्रुप जूबलय् हे थन झी जीएमसी ब्यान्ड दय्‌काः जिमि चाहिँ नि मस्तय्‌त चाहिँ नि यक्व क्लब दय्‌काबिया वय्‌कःया चाहिँ नि यक्व योगदान दुगुलिं चाहिँ नि मखु ला झीसं चक्रमान दाइया सालिक झीसं थ्व हे थन हे 12 वडाय् थन हे तयेमाः धकाः धयागु दु। अथे यानाः थ्व जस्तै चाहिँ नि चक्रमान दाइया कन्सेप्ट हे खः। थ्व जुन चाहिँ रोड बने जुइच्वं चक्रमान पालय् हे थ्व न्हापा चाहिँ नि थन फोहोर थाय् खः। अन वय्‌कःया चाहिँ नि छगू कन्सेप्ट यानाः चाहिँ नि थ्व झी रोड बने जुल। अथे जुयाः वय्‌कःयात झीसं न्ह्याबलें लुमंका च्वना। अथे धाःथें चाहिँ नि बालकृष्ण दाइ आः झी वडापाखें नं थ्व पार्क ला निर्माण यात, आः थुइत संरक्षण ला यायेमाः झीसं धकाः धइगु हिसाबं चाहिँ नि बालकृष्ण दाइ, झी वडा अध्यक्षज्यूं नं चाहिँ नि आः थ्व चाहिँ झी रुद्रविनायक संरक्षण तथा क्षेत्र विकास समितियात जिम्मा लायेगु कथं चाहिँ नि वय्‌कलं धयादीगु जूगुलिं आः थ्व चाहिँ झीसं आः दय्‌काः जक नं मजिल, थुइत न्ह्याबलें झीसं चाहिँ संरक्षण यानातये माःगु जूगुलिं चाहिँ नि आः जिं थुकिया विषयलय् चाहिँ नि निरन्तर रूप जिं वडा अध्यक्षज्यू नाप चाहिँ नि सरसल्लाह यानाः थुके अझ मगाः मचाः अझ छुं दुसा चाहिँ झीसं थप याना वने। मतया चाहिँ नि भचा अथे यानाः यानाच्वनागु दु झीसं। थन चाहिँ नि झीसं भचा निगू प्यंगू टेबल नं तयाः चाहिँ नि ताकि चाहिँ नि झी पार्कय् दुहां वःपिन्त भचा फय् दुइथाय् नं दय्‌क व हिसाबं यानाच्वना। थुके चाहिँ नि झीत चाहिँ नि वडापाखें चाहिँ नि निरन्तर चाहिँ नि झीत सहयोग यानाच्वंगु दुगुलिं झीसं बाल दाइत नं एकदम एकदम धन्यवाद बिसें जिगु थ्व चिकिं नुगः जू जिं थन क्वचाय्‌का। खय्‌त ला चक्रमान दाइ विषयलय् यक्व खँ वये धुंकल। वय्‌कःयागु प्रति गुणगान यायेत यक्व अझ बाकी दनि, वृत्तान्त वनी खःसा ला यक्व हे दनि। आः छोटकरीं जक धायेगु खःसा थ्व ई नं भचा ताःहाकः जुल, अय्‌जूगुलिं जिं छोटकरीं जक धाये। चक्रमान दाइ छम्ह चाहिँ थज्याःम्ह प्रति समाजसेवी खः कि व मनुखं थज्याःगु प्रति मनूतय्‌त स्यनाः थः पदय् च्वंबलय् पदया प्रति दायित्व चाहिँ थज्याःगु तरिकां निभे यायेमाः हि धइगु प्रति चाहिँ जनमानसय् चाहिँ मेसेज छगू प्रति चाहिँ जिं चाहिँ ताय्‌का का। वय्‌कलं चाहिँ गुगु प्रति थ्व खोल्चा पाखाया प्रति विषयलय् ला नकतिनि झी थन च्वंपिन्सं स्थानीयपिन्सं स्यू, नकतिनि झी श्रीकृष्णजीं नं धयादिल। थुकिया प्रति अवस्था धायेगु खःसा थन च्वंपिं दाजुकिजापिन्सं प्रायः नकसां झी थन लोकलपिन्सं स्यू, थ्व थाय्‌या प्रति चाहिँ गय् अव्यवस्थित र गुलि भतिचा दुर्गन्धित धइगु चिज। तर वय्‌कःया प्रयासं यानाः जिं न्हाचः थन सन्त कुमारजीके नं न्यनाबलय् चाहिँ गुगु प्रति थन बजार हयाः थनयापिन्त छगू चाहिँ आय आर्जन याये फइगु प्रति चाहिँ अछि टार्गेट यानाः चाहिँ वय्‌कलं बजार हयेगु प्रति गुगु प्रयास यात। जस्तै चाहिँ अबलय् चाहिँ झी सुन्धाराया प्रति बजार अप्वः हयाः थन लाःगु प्रति चाहिँ जिं चाहिँ स्यू का। तर वास्तवय् चाहिँ वय्‌कलं बजार व्यवस्थापन यात धाःसा थनयापिं हे स्थानीयपिन्सं कन्हय् चाहिँ निगः प्यंगः कमाय् याये फइ, अले थःपिं हे थःगु तुति दने फइ। झीपिं चाहिँ एकदम मध्यम वर्गीयपिन्त धयाः चाहिँ वय्‌कलं गुगु प्रति चाहिँ प्रपोजल हःगु खः, तर चाहिँ अनसक्सेस जुल, उके चाहिँ पुरा पूर्ण मवन। तर अय्‌नं वय्‌कलं चाहिँ थन खोल्चा पाखाय् च्वंपिं झी शाही परिवारपिं जस्तै थ्व पदम दाइ थें ज्याःपिं जुल, वय्‌कःपिन्त यक्वसित वय्‌कलं चाहिँ फुचाःगु प्रति ग्वाहालि यायेमाः हि, छिकपिन्सं ज्या यानादिसँ, जिं चाहिँ फुचाःगु न्ह्याबलें नं छिकपिन्त ग्वाहालि याये धयाः चाहिँ वय्‌कलं टेवा बियाच्वंगु चाहिँ जिं चाहिँ एकदमै थ्व ताय्‌का। छता अथे धइथें संघ संस्था नं गुलि नं बने ग्यायेमाः हि, जि दु ल्यूने पदय् जुल धाःसा धयाः न्ह्याबलें न्ह्याम्हेसित हौसला बियाः चाहिँ छगू चाहिँ आधार बीम्ह प्रति मनू खः चक्रमान दाइ। अय्‌जूगुलिं वय्‌कः थें ज्याःपिं मनूतय्‌गु झीसं गुणगान यायेमाः। थ्व चाहिँ समाजयात कन्हय् भविष्यपिं वइपिं मनूतय्‌त, न्हू जेनेरेसनपिन्त थज्याःगु किसिमं समाजया लागि चाहिँ थज्याःगु किसिमं याइपिं मनूतय्‌त झीसं सम्मान यायेमाः। थ्व चाहिँ कन्हय् चाहिँ भविष्यपिन्त चाहिँ थ्व चाहिँ लँपु क्यनेगु लागि नं खास थ्व चक्रमान दाइया प्रति स्मृति थ्व चाहिँ गुगु प्रति चाहिँ सालिक तयेगु प्रति कारण चाहिँ मेन चाहिँ उद्देश्य थ्व हे खः। अय्‌जूगुलिं नं गुगु प्रति चाहिँ न्हाचः मेपिं पासापिन्सं नं धयादिल, गुगु प्रति चाहिँ थ्व चाहिँ पार्कया प्रति जिं नां चाहिँ चक्रमान प्रतिष्ठान चाहिँ न्ह्याः तयेगु प्रति कारण छु धाःसा चक्रमान दाइया नामं चाहिँ न्ह्याबलें थथे यानाः जिल छाय् तःगु ले चक्रमान दाइया प्रति नामं थ्व पार्क धाइबलय्, ए, चक्रमान दाइ धइम्ह प्रति थज्याःम्ह प्रति व्यक्ति खः कि व चाहिँ मतलब समाजया लागि कन्हय् सुयातं पदय् जुल धाःसा गबलें नं लिमछिं न्ह्याबलें न्ह्याम्हेसित पदय् जूसा ग्वाहालि यायेत तत्पर जुइम्ह प्रति मनू जुयाः, अय्‌जुयाः वय्‌कःया नामं चाहिँ थ्व पार्क तःगु प्रति धइगु चिज कन्हय् पुष्टि यायेगु लागि नं खास चाहिँ थ्व तयाच्वनागु प्रति जुल। अथे धइथें न्हाचः झी विकासजीं नं न्हाचः धयादी धुंकल, झी पूर्व वडा अध्यक्षज्यूं नं गुगु प्रति न्हापा थुके दुने पार्कय् नं चाहिँ वय्‌कःया नं योजना पक्का दुगु खः। वय्‌कलं गुगु प्रति वय्‌कःया नं छगू चाहिँ थःगु कार्यकालय् गुलि फु वय्कलं दय्कादिल, तर दुर्भाग्य नकसां वय्कलं चाहिँ तये मफुत। वय्कलं न्हाचः विभिन्न थःगु चाहिँ दुःखय् प्वंकादिल। अबलय् चाहिँ विभिन्न मतलब नि अफिसय् अख्तियारय् थ्वयागु तःगुलिं चाहिँ जिं थ्व याये मफुत धाल। तर वय्कलं जितः गुबलय् चाहिँ झी नं चाहिँ वये धुंकाः, जिपिं वये धुंकाः नं जिमिसं नं छु धाःसा थुइत अपूर्ण जूगुलिं थुइत पूर्ण यायेमाः। वडा अध्यक्षया हैसियत ला स्थानीयत विकास यायेगु खः, स्थानीयत गय् याःसा सुविधा सुख जुइ, व हे खः मुख्य टार्गेट। अय्जूगुलिं चाहिँ गु पहिला चाहिँ चक्रमान दाइनं उकित प्रयास यात, अन चाहिँ झी वडा अध्यक्ष विकासजुं प्रयास यात, अले वं नं पुरे मजूगुलिं चाहिँ थौं जिगु नेतृत्वय् वयाः जिगु वडा सदस्यपिं लगायत दक्वसिनं यानाः थ्व पूवंगु थें च्वं। थुकिया साथसाथै जस्तै थन चाहिँ झी खड्गीपिनिगु नं परिवारत दु, यक्व दु। जस्तै चाहिँ रुद्रविनायक संरक्षण समिति दु, अथे हे थें झी खोल्चापाख स्पोर्ट्स क्लब दु, अथे हे थें थन विभिन्न संघ संस्था दु, अथे हे थें खोल्चापाखय् मिसा पुजापिं नं दु। वय्कःपिन्सं सकसियां नं थ्व ग्वाहालि यानाः थ्व चाहिँ पूवंगु चाहिँ जिं चाहिँ ताय्का च्वना। अय्जूगुलिं चाहिँ जिं थन चाहिँ यक्व खँल्हाबल्हा जिं चाहिँ न्हाचः संरक्षण समितिया नायःजुं नं धयादिल, थ्व गुगु बने याःगु, थ्व बने याःगु तःधंगु चिज मखु। थुइत बने याये धुंकाः थुइत संरक्षण यायेगु तःधंगु तुइ खः। अय्जूगुलिं छु धाःसा जिपिं वडां जक नं याये फइगु अवस्था चाहिँ मदु। थ्व अय्जूगुलिं चाहिँ जिं चाहिँ थ्व थौं मासं थ्व माइकं थुन धाये कि थ्व खोल्चापाख स्पोर्ट्स क्लब जुल, अथे रुद्रविनायक संरक्षण समिति जुल, अथे थन मिसा पुजापिं जुल, अथे थन खोल्चापाखय् स्थानीयपिं दाजुकिजापिन्त दक्वसितं थ्व हे जिगु चाहिँ विशेष अनुरोध र आग्रह या। आः थुइत चाहिँ संरक्षण यायेगु दायित्व छिकपिन्त खः। छिकपिन्सं यानादिल धाःसा थुइत चाहिँ न्ह्याबलें संरक्षण जुइ। अथे हे थें थन गुपति चाहिँ आः दय्के माःगुपति, जस्तै पार्कय् नं भतिभति छुं छां दय्के माःगुपति दनि, अपूर्ण दनि, मिसा दनि, थ्व हे पार्कय् नं छुं चाहिँ अपूर्ण दनि, छुं छां दय्के मानिगुपति दनि, नकतिनि न्हाचः श्रीकृष्णजीं धयाथें मतय्‌पति व्यवस्था मजूनि, मेगु छुं छां दय्के माःगु अवस्था, व दय्के माःगुपति चाहिँ झी स्थानीय व स्थानीय सरकार व थन झी चाहिँ नापं च्वनाः सल्लाह यानाः थन छु छु याये माःगुपति खः चाहिँ व यायेगुपति नं जिं चाहिँ छिकपिन्त वचन बियाच्वना। हानं छकः छिकपिं डायसय् च्वंपिं अध्यक्ष, सभापति लगायत विशिष्ट जिगु चाहिँ आदरणीय व्यक्तित्वपिं व थन संघ संस्थां झायादीपिं दक्वसित नायःपिं, कजिपिं व मिसा पुजा लगायत दक्वसित हानं छकः जिगु पाखें व 12 वडाया पाखें छिकपिन्सं एकदम धैर्य यानाः च्वनादीगुलिं चाहिँ जिगु पाखें चाहिँ छिकपिन्त सुभाय् देछायाः जिगु चिकिचा न्हू न्हू थन हे क्वचाय्के। साथसाथै जि 12 वडाया हैसियतं छु धाःसा थ्व वैशाखया लास लासय् थ्यंगुलिं गनं नं 12 वडा चाहिँ छुं विकास यायेगु, निर्माण याये माःगुपति कार्यक्रम जुल धाःसा, छिकपिन्त छुं सहयोग याये माःगुपति जुल धाःसा व वडाय् वयाः छगू चाहिँ निवेदन तयादिसँ धयाः नं जिगु अनुरोध यासें थौंयापति जिगु चिकिचा न्हू न्हू थन हे क्वचाय्के धयाः, थन हे क्वचाय्के। हानं छकः छिकपिं दक्वसित जिगु पाखें सुभाय् देछासें जिगु न्हू थन हे क्वचाय्के। धन्यवाद, नमस्ते, ज्वजलपा। जि शर्मिला सुवालं थुगु ज्याझ्वःपाखें भाय् वनेगु उजं पुसे थुगु ज्याझ्वः क्वचाय्कादीत व श्री चक्रमान डंगोल स्मृति प्रतिष्ठानपाखें यानाच्वंगु ज्या बारे बचा धंगः कनाबियादीत न्हुछे महर्जनजुयात इनाप याना। अले जय किसान धकाः गुलि नं नां कयाच्वंगु दु, जय किसान बहुउद्देश्य सहकारी संस्था। थ्व चक्रमान दाइयागु छगू पूमवंगु म्हगस पूवनाच्वनादीगु दु हे। न्हुछे महर्जनजु आः थुके नायः नं जुयादी। बचा धंगः थुके बारे नं खँ तसें सभा क्वचाय्कादीत इनाप याना। झी चक्रमान दाइ नं चक्रमान ककां हे नापं वना यंगु का। वय्कः विषयलय् धायेगु खःसा यक्व दु। जिमिसं सत्कर द स्यनातःगु, द थः हे स्यनातःगु शिक्षा, स्वास्थ्य, खेलकुदंलिसे दक्व समेत यानाः छगू आर्थिक नं बल्लाके माः नि। द छगू सम्हालय् यानाः जय किसान सहकारी धकाः किसानतय् सहकार्य यानाः किसानतय् हित यायेमाः धकाः जय किसान हित बहुमुखी सहकारी संस्था धकाः नं खोले यानादिल। दक्व क्षेत्रय् थियाः नं लिपा आर्थिक हे बमलाः धाःसा छु यायेगु दु? वय्कःया जुन सोच दु, व या जुन जय किसान सहकारी स्थापना यानादिल। वय्कलं व उके चिजय् वयाः 58 सालय्, 68 सालय्, 68 सालय् चाहिँ वय्कलं द लःल्हानादिल का। व वय्कलं जय किसान सहकारी आःतकं नं जिं हे नायः जुयाः चले यानाच्वनागु दु। वय्कः छगू चाहिँ आर्थिक रूपं नं खः, सामाजिक ला दक्वसियां धयादीगु ला गन गन थियादीगु खः। अबलय् व फोहोरयापति थुल नं दय्कूबलय् नं झी शोभाभक्तिनिसें याःबलय् नं अबलय् नं यक्व नापं दु का जिपिं नं। अले कृषि क्षेत्रय् यायेगु जुल। कृषि नं यायेमाः धकाः मल थन हयेमाः, फोहोर व्यवस्थापनय् काकां धयादिल। चक्रमान दाइ विषयलय् धायेगु यक्व चिज दु, यक्वसियां धयादीगु ला। मेन थ्व झीसं पहल यानागु हे थ्व छु धाःसा वय्कलं जुन स्यनातःगु चिज कन्हय् छु धाःसा झी मनुष्य ला खः। मखंलिसे ल्वःमना वनीगु जुन, व त कन्हय् सालिक छगू दत धाःसा वय्कलं जुन स्यनातःगु पति चिज झीत न्ह्याबलें झझल्को न्ह्यःने वयाः वय्कःया पति जुन आदर्श दु, इमिसं स्यनेत समाजयात परिवर्तन गय् यानाः याये धकाः स्यनेत। थन झी न्यासि जुइबलय् छकः एक खन धाःसा न्ह्याबलें झीत लुमनं च्वनी। व धेलय् नं थ्व छगू सालिक तयेमाः धकाः अबलय् झी विकास दाइ दी, वय्कलं सुरु यानादिल। अले थ्व जि हे मजिल धकाः बाला दाइ नं वल, का नाति दाइपिं दया, थन वया सरि दक्वसित धया, का थ्व न्ह्याथासं याये, न्ह्याथासं यायेमाः नि धकाः वय्कलं यानादीगुलिं वडा अध्यक्ष व वडा सदस्य दक्वसित धन्यवाद बी। थौं थन झायाः दक्वस्यां जिं सःताः, जिमिगु संस्थां सःतूस्यां नं चक्रमान डंगोल धकाः धायेसाथं हे वय्कःयागु व प्रेरणा थुलि मनू थन स्वः वः धइगु आकनं दनि नि वय्कःयागु। वय्कलं स्यनातःगु चिज कयातःगु दनि। आः उइत नं छ्यले फय्केमाः, छ्यलेमाः धइथें च्वना। व थन झायादीपिं दक्वसित नं जिगु मनंनिसें संस्थांपाखें नं धन्यवाद बिसें थ्व सभायात थन हे क्वचाय्के। धन्यवाद। जय हिन्द, जय नेपाल। नेवाः टेलिभिजन।